तो संगवारी हो, शाम के समय हे अभी, है ना, अउ ये छोटे से वीडियो ला मिस्टर जी बनाए रहिस हे, ओकर वजह से मैं डालत हूँ ब्लॉग में। एती जिमी कांदा के साग बनात हे, एती तलत तलत हे, है ना। अउ संगवारी हो, हमर घर सुबह सुबह ले आज धान भरई चलत हे। देखो, मतलब बोरा मन में कांटा करत हे अभी, काबर कि मंगलवार के दिन मंडी ले जाही ना, ओकर वजह से। अउ अभी हमन ह जात हन खेत, अउ खेत जाए बर निकल गे हन, काबर कि अभी धान वान लुवई उरक गे संगवारी। ये हरे हमर गांव के मैदान, अउ ये हरे हमर गांव के मैदान, हमर घर पास ही है, ज़्यादा दूर नहीं है। अउ यही मेला होथे संगवारी हो, एती हे स्कूल, है ना, प्राथमिक अउ आंगनबाड़ी। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अब हमन ह अभी जात हन खेत, अउ हमर धान वान सब उरक गे। अउ हमन ह कांदा लगाए हन ना, कोचई कांदा ना, खने बर जात हन अभी। चलो आज के वीडियो में बने रहो। अउ एती दीदी हे, हाय कर दीदी। एती, तो चलो एती देखो खेत में का करत हे, नहीं जानो, बड़ दूर में हे। जीरा टोपी मन पूरा सबके धान अभी उरक गे हे, काकरोच नहीं हमर खेत डहर के। इस साइड जीरा टोपा में बस हे। खन्नी रे तीन बाड़ी तहन। संगवारी हो, आगे हमन अभी खेत पहुँच गे हन, है ना। संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन खेत। अब एती देखो हमर खेत, वो दिन हमन ह लुए बर आ रहे ना, मतलब धान मिंजाई होए रहिस, वही वाला खेत हरे। ए साइड अउ वो साइड और हे हमर खेत, कई पार डहा ना, वो एती हे, ये ह हमर गाँव के खेत हे। एती दीदी खनत हे, देखो। तो चलो दिखात हों कइसे खनत हे कांदा ल तेला। हाँ। अउ कथी कर कांदा ल खने कथे? ये तो टूटिस। कुछ करौरी इसके फिर। दे संगवारी हो, अतरी अकन कांदा खने हन, बस अउ नहीं हे, नहीं हे। एक झोरा हो गे, अब अभी एकर डारा पाना ल तोड़बो त अउ कम हो जाही आधा। देखो कोचई कांदा। ये अतरी अकन हो गे कांदा। अभी जात हन हमन घर। एक कने ध्यान भटकी, मतलब, ओके। ई डहन अउ एती संगवारी हो, शाम के समय में है ना, अंडा तलत हन, अंडा साग बनही आज हमर घर। अउ एती दीदी तलत हे। अउ ये पार देखो, भाजी अउ मुरई ल काटे हे आधा ला, काबर के सुबह के सब्जी बर है ना, अभी हमन सुबह जल्दी बनात हन ना, तो ओकर वजह से तैयार करके रख दे। एती अंशु बैठे पढ़त हे, ओला हाय बोले बर बोलथों तब करत हे, वो ज़्यादा बातें नहीं करे हो वीडियो वगैरह में। तो आज के छोटे से व्लॉग आप मन ला कैसे लगे संगवारी हो, तेला कमेंट में जरूर बताहू। और मिलते